अगर चाउर मेरे थरे मेरे चाउर छोड़ दो, हाथ लागतो, छोड़ दो, लागतो। छोड़ दो, नहीं। पीछे हुआ, पीछे हुआ। अरे, माटी के ना, माटी के। सीधा ना, ना हो, सीधा करा। बढ़िया से खा, जल्दी जल्दी खा। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। पीछे मत छोड़ दो। वीडियो बना दो। छोड़ दो, छोड़ दो। नहीं गिरता। शांति चिके धरमे। हे चाला आयो, हे चाला आयो, एसा धर्मे, एसा धर्मे, एम होरमा, एम होरमा, बिमला, बिमला, धर्म आयो गही, धर्म आयो गही, एड़पा नू, एड़पा नू, झंडा, झंडा, इजतार की, इजतार की, झंडन ती, झंडन ती, शांति नेआ लगदम आयो। शांति नेआ लगदम आयो। शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। जय सिरा सीता। जय सिरा सीता। धरतेन गोड़ लगाओ, धरतेन। अपना पर। बस गोटे गोटे बनावे बाबू, घूम घूम के बनावे। ताकि दक्षिण तरफ बरना होरमर। होरमर जा, दक्षिण तरफ बरना, दक्षिण तरफ। हाँ। हनन मिंखा, हनन मिंखा। और ध्यान लेवा। सीधा सीधा ककड़ो लाता नू। आदमी के पास थोड़ा सा ख़ेक्खन पोल्ला। और जुआन है, ख़ेक्खन पोल्ला इस टाइप से। ख़ेक्खन हल्का सा पोल्ला, लेकिन पुना पुना ज्यादा पोल्ला, जुआन है। आयुष का अर्जी नना। एमा गे एड़पा नू सीधा सीधा ककड़ो लाता ती आशीर्वाद चिके, एम ककड़ो लाता की शक्ति नू रओम। और ककड़ो लाता हूँ। नम्है शक्ति अड्डा नू केरका ती लाख वाला भी सुख और सुख शांति नना होरमर नू अर्जी बिनती ननोत। और धर्मेस गोहरारोत और सीधा सीधा ककड़ो लाता ती सिरजन बिरजन ती एम आशीर्वाद नेओत। इन्ना ईर एड़पा नू, दोनों झन एड़पा नू और नम्है होरमर एड़पा परिवार नू आशीर्वाद मन्ना चाहिए। ख़ेक्खन जोड़ा और नाम जुट कुरार की बोल। जय ककड़ो लाता। दुख है ना, तो पूरब तरफ बरना, पूरब तरफ बरना। और थोड़ा सा ख़ेक्खन एन्नेम पोल्ला। और ध्यान लेवा सीधे धर्म कंडो तरा। और धर्म की शक्ति कोरआ चिआ। एड़पा नू कोरना ते पहले निंग्है भीतरे कोरआ चिआ। धर्म का ज्योति अपने अंदर जलाओ। नम्है भीतरे शैतान कुर्सी लबकार की, शैतान सोफा लबकार की उक्की रई और परेशान नना लगी रई और नमन उलझा लगी रई। इन्ना बुद्ध देव धर्म बाबस गही विवेक शक्ति जागृत मंजा। इन्ना कितना सुंदर भाव से झंडा बदली मंजा, धर्म ही जीत मंजा। संगे संगे विमला धर्म आयो बड़ा उलझन नू रहचा। ये कौन सा सही है, क्या कराना है, क्या नहीं कराना, तमाम तरह के इन्हें हालत समझा लिया। लेकिन एन बाचकन धर्म बहिन निंगा गे विश्वास रअना रई। धर्मेस की डहरे, सत्य की डहरे, प्रेम की डहरे नू एका गे निंगा गे सही और सही, सही धर्म की रास्ता नू एका गे निंगा गे सही धर्म गुरु या धर्म अगुवा निंगा गे धरना की जरूरत रई। मने उलझरोय कालोय, बड़झरोय कालोय। आलर 10 साल ती, 15 साल ती पूजा नना लगनर, लेकिन आसा नू, आसा नू रअनर, ना एड़पा नू सुख, ना परिवार नू मेल प्रेम, और ना ख़द्द ख़र्रर मइय्याँ कोई आशीर्वाद। ख़द्दर ओना, ओना बिगड़रा लगनर, निंग्है आलर, तंग्है तंग्है आलर बिगड़रा की होरमी तहस नना लगनर। छुआछूत की चक्कर नू, अरखी ओनर गे बरचस अइय्या विवाद, आड़ा मोखर गे बरचस अइय्या विवाद, तमाम तरह के विवाद विवाद मनी से ले इन्ना एम होरमा मिलरार की दौले से नमक प्राकृतिक स्वभाव नू उज्जर की नमक होरमा कोड़ना की शक्ति नेना रई धर्म कंडोन ती। त ख़ेक्खन जोड़ा होरमर और झुकुरार की नाम बोल। जय धर्म कंडो। बहुत बढ़िया नना लगदर। अक्कु उत्तर चौके तरफ बाय नना और ख़ेक्खन थोड़ा सा पोल्ला और अपना ख़द्द ख़र्रर गे आशीर्वाद नेआ, अपना ख़द्द ख़र्रर गे आशीर्वाद नेआ कि हे धर्म कुड़िया, लूर कुड़ियन ती आशीर्वाद चिके, एंग्है ख़द्द ख़र्रर पढ़ोर, लिखोर, समझदार मनोर, बुद्धिजीवी मनोर, स्कूल नू दौ से नंबर ओन्दरोर और आयो बाबर की आज्ञाकारी मनोर। समाज क्या है, धर्म क्या है, अदी गही सही सही सोच हो, एमा गे होरमर गे धर्म कुड़ियन ती चिके और झंडन ती एमा गे होरमर गे ख़द्द ख़र्रर गे हमेशा ठीक ठाक रओ मन्ने आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा होरमर और झुकुरार की बोल। जय लूर कुड़िया। पश्चिम तरफ बरना। बहुत बढ़िया ननी करदर। और फिर खान पान पोल्ला। और चाला आयो से अर्जी नना है, चाला आयो, नीन चाल चिदे एम बरदम। एम चाल चिअदम, नीन एम्है चाल चिअनन मेना। एम्है अर्जी बिनतिन मेना है, और एम्है जिया नू जो रोग रई, दुख रई, समस्या रई, दर्द रई, पीड़ा रई, बरसों ता बीमारी दवाई मोक्का के बाद नू ठीक मल मना लगी रई। अदिन ठीक ननय चाला आयो, एम होरमम भक्ति गही डहरे नू, सहज रास्ता नू, प्रेम गही रास्ता नू, प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार एका लगदम ती एम्है अर्जी बिनतिन मेनय और जल्दी से एम्है जिया नू नीन सम्हरय।